अरे भाई। त गाइस, हमन ला भोलेनाथ मिलिस, ओकरो एकदम हालत खराब हो गे हवय। अउ ये देखा, एकदम कल्ला हे ओकरो जी हमरे साथ। रोवासी रोवासी दिखत, लेकिन रो नहीं सकत भोलेनाथ बने बेचारा ह। त एकदम सब चरचर ला बैठे हवय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। चलो संगवारी हो, हमन जात हन बोल बम, हमन पिछवा गे रहेन सात झन मन ह, तभी हमन ह पिछवा गे रहेन, तब जात हन, ओमन अगवा गे बहुत दूर अभी। हमन सात झन मन थोड़ा काम के सेती पिछवा गे रहे हन। तो संगवारी हो, हमन ह पिछवा गे तरीका से बहुत दूर बा, अउ हमर साथी मन, मतलब, 30-40 झन मन अगवा गे हवय, हमन पिछवा गे हन। अब हमन ला किसी भी हालत में ओखर, मतलब, पार करे लगही, तीर में जाना है। तीर में जाना लगही, ओखर साथ ले लगही हमन ला। अब व्लॉग में एंड तक बने रहू। आगे अब हमन कैसे कैसे पहुंचत हन, का स्थिति होथे, हम ये सब ला बता जा, जा। संगवारी हो, पूरा सुबह ले से लेकर शाम तक के पूरा रात ले पूरा सब के रेंगथन हमन ह, वो सब ला अपन ला देखा के कोशिश करेंगे हमन ह। तो चलो। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, आगे बढ़थन। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। आगे वाला बोल बम। तो संगवारी हो, हमन पहुंच गए में दे हमर अउ आगे में जो संगवारी मन रहिस उखर पास, हमर गांव के, हमन पिछवा गए रहेन त पहुंचा रहे हैं वहां दे आगे में हव मन ह। हमन ला अगोरा दिस संगवारी हो, हमन तो नहीं अगोरी कहा दे तेला। चलो अभी मिलात हम उखर सोले। हाँ। सब हवा आगे में। ये दे हमन संगवारी हो चलथन। सात झन पिछवा गए रहेन थोड़ा, ओमन वहां छैया में रुके हे। ये झन हवा ते घाम को उतरत हे, देख सकत हो आप मन थोड़ा। ये जोन बोलथे ये दे जरत हे सड़क हा। इतना तिपे संगवारी हो, भुमरा ला भी ले पता चल। हाँ। वहाँ दे चला मिलात हँव हमर गाँव के सब बम से, हमर गाँव के सब बम से मिलात हँव। बोल बम। संगवारी हो दे हमर गाँव के सब बोल बम वाले मन हे दवाई। अभी मिलात हन जस्ट। कौन गाँव के बम? कौन गाँव के बम? हाँ बम, आगे, आगे। संगवारी हो, हमन आ गए अपन गैंग में। याद है सब बम मन। यो, अउ मन कहाँ है? अतने हर। तो चलो। संगवारी हो, हमन फिर से निकल गए अपन यात्रा में संगवारी हो। अउ हमर संगवारी मन वो दे देख सकत हो कैसे हवय। अउ चलो संगवारी हो, हम फिर से अब दौड़ा जाबो ओखर, काबर हमन पिछवा गए फिर। वो दे। थोड़ा सा पिछवाए हो। थोड़ा सा पिछवाए हैं, ज्यादा नहीं पिछवाए। तो चलो संगवारी हो, बने रहा वीडियो में। संगवारी हो देख सकत हो, शॉर्टकट रास्ता लेवत हन, खेते खेत जावत हन ये दे। अउ ये दो भाई मन अउ हवय पीछे में, आगू में हवय, अउ हमन ह सामने खरसरा गाँव हे, लेकिन हमन वहाँ नहीं जाए, लेकिन हमन शॉर्टकट जात हन पूरा खारे खार, ककरो खेत ह नहीं बाचा, पूरा भर्री बनी संगवारी हो, रद्दक मारे धना खेत ह पूरा लई माथी संगवारी हो। दे, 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 दे। बोल बम। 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 संगवारी हो देख सकत हव, स्पीड दवाई खींचत हवय, खेत आके भाई मन। जय। जय। त संगवारी हो, हमन आगेन मरतरा, यहाँ काबर पानी वानी पीबो कि कइसे कि त रुकिस हवय। अउ भाई मन ला देख सकत हो, गोड़ हाथ धोवत हे, मंदिर में हवय, शीतला मैया के मंदिर में आराम करत हे, पानी वानी पीबो, ओकर बाद तुरंत निकलबो, हमर रुके कामे नहीं है। देख सकत हो, कैसे, का हाल हो गे गो, ओतेक बेले? एकदम बने बने लागत हवय गा। तो संगवारी हो, कम से कम 15-20 किलोमीटर रेंग डरेन, अभी अउ जाए लगही हमला 30-40 किलोमीटर रेंगे लगही चे। हाँ। त संगवारी हो, पानी वानी पी के हमन फिर से निकल पड़ेन, अउ पूरा देख धना धना जात हन पूरा दे, अउ आते हे भाई मन आवत हे भाई, अउ बचे छे बहुत झन बचे अभी आते हे, अउ धना धना जावत हन, देख ताके नहीं गिर जाबो, धना बोजा जाबो संगवारी हो। ये दे पानी वानी पूरा पी डरे, अउ दूसरा गांव का इस मतलब पिलाइस भाई मन ला। त संगवारी हो, हमन मेन रोड में आगे देख सकत हो, हाईवे वाईवे चलत हे, अउ पब्लिक तो फुल देख लो संगवारी हो, पूरा मेन रोड में तो जान पूछ कहा थे, पूरा आन आन गांव के मन अवैया जवैया मन पूरा दिखत हवय, पूरा देख सकत हो संगवारी हो। हाईवे रोड में आगे कवर्धा के, डायरेक्ट से कवर्धा का ये रोड है। सीधा जाही, टेड़गा बेड़गा नहीं जाए। हाँ, टेड़गा बेड़गा हो जाही थोड़ा बहुत, चलते मतलब बना। पानी वानी पीबो का? देख सकत हो संगवारी हो, एंजॉय करत हे, हम जाके एंजॉय करबो अभी। त संगवारी हो, शाम होए के समय हो गए अउ नजारा देख सकत हा संगवारी, क्या ही बादल वादल आए हवय अउ पूरा भाई माँ कसम क्या ही दिखाथे संगवारी हो, क्या ही लुक एकदम फील करके देखो भाई संगवारी हो, इतना तबाही लगा संगवारी हो। पूरा यहाँ वहाँ जात पूरा यात्री मन पूरा पधारे हवय संगवारी हो। बोल बम, बोल बम। त संगवारी हो, देख सकत हो मोर संगवारी का हाल हो गए हे। ए महाराज के का हाल हो गए संगवारी हो, देख सकत हो, दिखा दे सकल ले। आधा नहीं पहुंचे हो। अभी आधा नहीं पहुंचे संगवारी हो, ये हाल है। अभी बहुत दूर बचे संगवारी, लेकिन का भाई माँ कसम मैं रेंगे का हाल है। अबे सबर कर, अभी सबर कर, अभी हो जाए पड़ी तोला, है ना। अउ संगवारी देख सकत पूरा यूं वाला में है। अब हमन यहाँ आ गेन, का बोलथे, अगरी का बोलथे, वो गाँव आ गे हमन। ओड़िया से निकले हैं, नोखा पाले के गाँव पास अगरी का बोलथे, पता नहीं जाना मैं भी। अउ ये मोर संगवारी के अभी हालत बेन शुरू हो गए हवय। अब हमरो मन के अब दिखे धर ले हे काबर। एकरे बला नहीं उघारन हमरो सब झन के हवय। ओ देख, देख, पूरा दिखावत हे, दिखा रे, ले दौड़ के दिखा। ए महाराज के तो होगे काम। हाँ दाजी, क्या हाल है? जय राम। तेरा तो गेम बजा गया रे बाप। नंबर नहीं है ना। तो संगवारी हो, हमन दशरंगपुर के आगे पहुंच गए हम। देख सकत हो। सब अगवा गे, हमन पीछा। आओ, हम सब। तुमन ला ही मैं करना मिलिस रे। अरे भाई, भाई, वहाँ आ जाओ यार, इतना ज्यादा मत रो रे महाराज। देखा तो यार। अरे बाप रे। तो संगवारी हो, हमर दोस्त पहली टाइम ऐसे बेचारा पहली टाइम फट गए। हालत एक तरीका से बेन हो गए है। वाह। अरे बाप रे, ऐसे मोरो गोड़ पिरावत बे, पिराए बर। बैठ ले गो। बैठ, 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 तोरे दर्शन में बैठे रहना हुआ ना, एकदम बने लगिस हवय। गाइस, मैं यहाँ हूँ। तो ये तो एकदम चलत हे खतरनाक तरीके से एकदम। त गाइस, हमन ला भोलेनाथ मिलिस, ओकरो एकदम हालत खराब हो गए हवय। अउ ये देखा, एकदम कल्ला गे ओकरो जी हमरे साथ। रोवासी रोवासी दिखत, लेकिन रो नहीं सकत, भोलेनाथ बने बेचारा ह। चर्चा ला बैठे हवय, अउ बाद में मिलता, अभी पापा के फोन आत हवय, ठीक है। त संगवारी हो, एकदमे ज्यादा रात हो गे, त मेर थोड़ा सुरता आइस हवय, अउ भाई मन खाना पीना करिस हवय, जेन जेन नइ करे रिहिस ते मन ह, अउ अभी लेटे लेटे हे, देख सकत हव पूरा, अउ कंवार यात्री मन पूरा आवत जावत हवय पूरा। अभी थोड़ा एक आध घंटा आराम करके ना पूरा फेर एमे ले निकलबो। त संगवारी हो, सुबह हो गे, रात कन वीडियो बनात नइ बनिस, काबर पानी गिरत रिहिस बहुत, त अभी बनात हन। त हमन अब कवर्धा पहुंच चुके हवन, अउ देख सकत हव श्री गुरु ग्रंथ साहिब वाले प्रवेश द्वार दिखत हवय। अउ ये मोर शकल देख लो सुबह सुबह, बाकी ये मन के दिखत हव। अउ संगवारी हो, हमर गैंग मन पूरा तिड़ी बिड़ी हो गए हवय, छाई राई हो गए हे। अउ हमन बहुत कन के पिछवा गए हन, अउ उमन बहुत कन के आगे हो गया हवय। बहुत कन, बहुत मतलब उमन पहुँचने वाले हैं, 10-15 किलोमीटर बचे, इसे बोलत रहिस हवय। अउ हमन तो बहुत दूर पिछवाए हन। त संगवारी हो, हमन आ गए हन पहाड़ी इलाका मा। भोरमदेव मतलब 2 किलोमीटर बचे हे पहुँचे बर। अउ हमर मन के हालत ला देख सकत हव कइसे हे, एको कन रेंगा नइ सकत हन संगवारी हो, माँ कसम। खोरावा सब। त संगवारी हो, हमन पहुँच गेन बाबा के दरबार भोरमदेव। पहुँचत रहे त हमर मन के हालत एकदम खस्ता हो गे, लटपट पहुँचे हन। अइसे लगत रहिस कि हमन पहुँचबो धन नहीं पहुँचबो, अइसे लगत रहिस हे। अउ गोड़ हाथ तो झन पूछ, का इतना दर्द वर्द करत रहिस हवय कि, अउ कई झन भाई मन के तो बड़े बड़े फोरा भी पड़ गे हे, अउ कई झन तो लिफ्ट मांग के आए, लेकिन हमन कइसनो करके रेंगत आ गे हवन। त संगवारी हो, वीडियो पूरा बहुत ज़्यादा लंबा हो गे, एखर वजह से मैं वीडियो ल यहीं तक के समाप्त करत हूँ। एखर दूसरा पार्ट अउ आही, ओमा पूरा घूमबो उमबो, दर्शन वर्शन, पहाड़ वहाड़ चघबो, ओला फुल ओम पूरा सब चीज़ ला देखाबो ओमा। वीडियो ह यहाँ तक के रही, बस इतने तक के। ओ वाले वीडियो में पूरा जितना घूमबो उमबो तेन पूरा रही। त सब्बो संगवारी मन ला जय जोहार, हर हर महादेव। मिलथन नेक्स्ट वीडियो में। एमन देखत हे एकदम खतरनाक वाले भक्त हे, अइसने भक्ति त हमन कर ही नहीं सकन सात जनम में।